अउ उहें बलौदाबाजार म होए चोरी के आरोपी ला पुलिस 12 घंटा के बाद गिरफ्तार कर लिए हे। 15,000 रुपया अउ जेवर भी चोरी करे रहिस। बलौदाबाजार के चक्रपाड़ी हाई स्कूल के आगू एक व्यक्ति अशरफुल्ला खान अपन परिवार संग किराया के मकान म रहिथे। 26 अप्रैल के ओहा अपन परिवार संग बिहाव म कटघोरा गए रहिस। वापस आके जब ओहा घर के ताला खोलिस, त अंदर दरवाजा के ताला टूटे रहिस अउ पूरा सामान एती-तेती बिखरे रहिस। ओमन अलमारी के अंदर देखिन, त ओमा के नकदी 15,000 रुपया अउ जेवरात ह गायब रहिस। एकर सूचना सिटी कोतवाली पुलिस ला जाके देहे गइस, त पुलिस खोजबीन चालू करिस अउ खोजी कुकुर के मदद लिस अउ मुखबिर ले सूचना पाके आरोपी ला घेराबंदी करके धर दबोचिस। खां प्रार्थी हैं, कोर्ट में बाबूगांव भाटापारा में इनके घर में आरोपी शिवशंकर यादव, इंदिरा नगर निवासी, बलौदाबाजार, दरमियानी रात में चोरी कर लिया था। मुखबिर से सूचना मिली थी, तो जिसमें कोतवाली पुलिस टीम सक्रिय हुई और माल सहित आरोपी को धर दबोचा गया है। आरोपी को अभिरक्षा में लेकर के पूछताछ की जा रही है। कुछ अन्य मामलों में भी खुलासा होने की संभावना है और इसमें आरोपी को रिमांड में भेजकर वैधानिक कार्रवाई की जा रही है। सर, कब हुआ था ये? ये 24 घंटे के अंदर ही बरामद हुआ, कल रात की घटना है और आज इसको पकड़ लिया गया। ये थाने में रिपोर्ट आई थी कि अपने चक्रपाणी स्कूल के सामने में एक अशरफुल्ला खान करके बाबू है, उनके यहाँ चोरी हुई है करके। शादी में कहीं बाहर गए हुए थे, जब आके देखे घर का ताला टूटा नहीं था और अंदर का दरवाज़ा खुला हुआ था। अलमारी खोल कर देखे तो उसमें जेवरात वगैरह नहीं थे, नकदी कैश वगैरह जो था वो भी कुछ भी नहीं था। तो तुरंत आकर रिपोर्ट लिखा, रिपोर्ट दर्ज कर मुखबिर लगा करके फिर अपन टीम के सहित और डॉग स्क्वाड के साथ लेकर रवाना हुए मौके पर। और मुखबिर सूचना पहले से ही मिल चुका था कि अपन संदेही को पता तलाश जारी था और फिर तस्दीक कर डॉग स्क्वाड के माध्यम से और अपनी टीम के माध्यम से उसको पकड़ कर। कितना का माल लगभग बरामद हुआ? माल नगद जो 15,000 जो नकदी लिखाए हैं, वो तो खर्च कर डाला है। जी। और बाकी जो जेवरात जो और भी जो थे, वो रिपोर्ट में दर्ज है, बरामद। जो आरोपी पकड़े हैं, कहाँ के रहने वाले थे? इंदिरा कॉलोनी, बलौदाबाजार। पुलिस ह महज 12 घंटा म चोरी के मामला ल सुलझाइस अउ आरोपी ल पकड़ के जेल भेज दिस। आरोपी ले पूछताछ म पता चलिस के नगदी रुपया ल खर्चा कर डारे हे। आरोपी के नाम शिव शंकर यादव हे, जेन ह बलौदाबाजार इंदिरा कॉलोनी म रहइया आय। पलारी ले डिजिटल रिपोर्टर जगजीवन नारंगे के रिपोर्ट।